थाना मोतिहारी आगे कोई दिले बानी पिया के मुडरवा करे खातिर हमर तलाशी कोट में जज बोलैले बा करे खातिर हमर तलाशी कोट में जज बोलैले बा अरे कोई दिले बानी सैया के मुडरवा थाना मोतिहारी धैले बा अरे कोई दिले बानी पिया के मुडरवा थाना मोतिहारी धैले बा थाना मोतिहारी धैले बा थाना मोतिहारी धैले बा अरे कोई दिले बानी पिया के मुडरवा थाना मोतिहारी बाहुबली अपना के बनत रहे ज्यादा हमारा तो मारे के रहे ना इरादा हमारा तो मारे के रहे ना इरादा बाहुबली अपना के बनत रहे ज्यादा हमारा तो मारे के रहे ना इरादा मिलल सुकून कोई दिन खून हमर से गलती भइल बा मिलल सुकून कोई दिन खून हमर से गलती भइल बा अरे कोई दिले बानी सैया के मुडरवा थाना मोतिहारी धैले बा अरे कोई दिले बानी पिया के मुडरवा थाना मोतिहारी धैले बा थाना मोतिहारी धैले बा थाना मोतिहारी धैले बा अरे कोई दिले बानी पिया के मुडरवा थाना मोतिहारी दिल रही धमकी मारब घुस के घर में वही दिन से गड़ल रहे नजर में दिल रही धमकी मारब घुस के घर में वही दिन से गड़ल रहे नजर में प्रमोद संदीप कोई दिल नाश हथकड़ी हाथ में लगैले बा प्रमोद संदीप कोई दिल नाश हथकड़ी हाथ में लगैले बा अरे कोई दिले बानी सैया के मुडरवा थाना मोतिहारी धैले बा अरे कोई दिले बानी पिया के मुडरवा थाना मोतिहारी धैले बा लक्ष्मी रिकॉर्डिंग स्टूडियो सुगौली।